तो सारी दुनिया तू मचाल्या कर दी, कारां में मेटाडोरां में, ऊँट करण मिला था, चकना, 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 चकना। उसके तेरी रेहड़ी ने करया मेरे कान, मखा कदे मन्ने चाब ले। तेरी रेहड़ी ने देख के धोले आ गए बेटा। ओए ऊँट रा डरवा, तेरी रेहड़ी लेके मेरा, हम तो पैदल चले फिर साइकिल अब। मुन्नी की रसोई। ताई मुन्नी, राम राम। राम राम बेटा। असली नाम भी मुन्नी है? हाँ, असली नाम भी मुन्नी है। ये नाम टेक्या दे, जुकर एक ए छोरी होंदी नी कुणबा में। ना बेटा, हमारा काटड़ी का नाम मुन्नी था। मेरा बाबू ने नाम धर दिया। ले बता, वो काटड़ी का नाम मुन्नी था, जान तो ताई का भी नाम मुन्नी धर दिया। मुन्नी धर दिया। क्यूकर ताई, शक्ल मिल्या कर दी के दोनुआं की? आज के चीज बना रखी आपने? मैंने आज वा खीर बनाई बेटा। खीर? हाँ। किस चीज की? दूध की, चावलां की। अच्छा, शक्कर गेर के? हाँ। शक्कर ऊपर घाल के खाली। अच्छा, चलो बहुत बढ़िया ताई, ये तो पहली बार सुनी। एक बार शुरू तै आखिरी लग नू बता दियो, क्यूकर क्यूकर बना है। भाई बेटा, पानी चढ़ा दिया। ठीक है। धो के चौल घाल दिए, चूल्हा में आग बाल के चढ़ा दिए। ठीक है। हाँ, और एक उफाना में दूध छोड़ दिया इसमें, दूध में रांध के सुत डाले, तार दिए ले। 10-15 मिनट। बाल लाल पहला ही था के तो मेहंदी मुंदी लावा? मेरे तो बचपन में धोले आए थे रे बेटा। अच्छा। हाँ। यो यार क्यूकर वो है काम? क्यूकर मैं तो दूसर का लेके आई थी। हाँ। और तेरा ताऊ ब्याह के लिया ना, जब खच्चर रेहड़ी में लिया था। अच्छा, जानता आंदे आंदे, आंदे आंदे धोले हो गए थे बाल। खच्चरी रेहड़ी ने देख के धोले आ गए बेटा। ताऊ खच्चर रेहड़ी में लिया था भाई, उसने खच्चर रेहड़ी और सारी दुनिया तू मचाल्या कर दी, कारां में मेटाडोरां में, ऊँट करण मिला था, चकना, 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 चकना। अरे उस डचक मैं तो बैठूं भी कोन थी रेहड़ा में, मखा मैं तो बस में जाऊंगी ना, बोला तू चली जा बस में, हम तो रेहड़े में जाएंगे। मन्ने कोनी री, बाप तो चला गया, मन्ने आड़े छोड़ गया। ओहो, ताई के तो सदमा में धोले बाल हो गए वो। ऊँट करण में का सदमा में। ताई मन लागत ना ऊँट की डचक डचक ले बैठी। वो आए ले बैठी। पर तुझे तो धोले आ गए बेटा, चार दांत मजबूत है। मेरा ताऊ कड़े की टिकट कटा गया? वो तो रिटायर हो गया। अच्छा, रिटायर हो लिया कि? हाँ, ये अगले 3 तारीख ने साल हो जाएगा जित रिटायर होए ने। अच्छा, अच्छा। और ताई जीवन किसा कर रहा, मेरा ताऊ वाला सफर? तेरा ताऊ वर्गा तो सबकी बहू बेटियां ने मिलो भाई साहब। अच्छा, मैं नहीं कहा, मैं तो बस में जाऊँ थी, डचक डचक में ले आया। उसके माँ बाबू ने जो रेहड़ा दिया, वो लेके आया तो। ना ताई, पहला तो वाह। मैं तो बम्बई घुमा दी, जम्मू घुमा दी, कुलछत्तर घुमा दी। अच्छा, बम्बई भी जाके आ रही है? सारा ले गया बेटा, वो तो मैंने सारा डाला। ताई तो सारे टूर काट रही है। बहुत घुमा दी उसने। एक और चीज है ताई, ईब तो चलो ये रेहड़ी राड़ी लाग जा कन, पहली लुगाई चौड़ी हो हांड्या कर दी, मेरी दादी बेरा के कारण कर गाड़ी में आई थी मैं। और मन्ने घणे दिन पाछे बेरा पाट्या, बुग्गी ने गाड़ी कहवे हैं। न्यू सोचा था मैं गाड़ी करे कौन सी, फॉर्च्यूनर फार्च्यूनर तो चाली कोनी, और कौन सी गाड़ी में आई होगी। थोड़े दिन पाछे बेरा पाट्या, बड़े बड़े, बड़े बड़े पहिया वाली गाड़ी बुग्गी हार दी। मन पड़े ब्याली आई ना, जब उसके तेरी रेहड़ी ने करया मेरे कान, मखा कदे मन्ने चाप दे। उड़ता दब को लिया, मैं कहाँ भी लेगी। हाँ। जाने की नार का कट्टा धरया है। इन चीजां ना बहुत डिठो रहा बता। नामण की के था, लिया लत्ता बांधी गठड़ी सर पै धर का चाले। आजकल के तो बैग लिया, मैं 3000 का लिया सूं, 4000 का लिया सूं। तो पैरें भी बाट चल रही है? पैरें तो मैं बहुत चल ली बेटा। अच्छा। दूर बरोदा तर कदी डगाना जमान डचक डचक आगे। अच्छा, डिगाना गाम में ब्याह रखियो आप? हाँ। और बरोदा भी टाणा की आप बेटी हो? हाँ। गाड़ी में फिर एक दो बार लेके भी शुरू शुरू में फिर तो ऊँट रा डरवा खच्चरी रेहड़ी लेके मेरा, हम तो पैदल चले फिर साइकिल अब। वाह, वाह, डचक डचक ही सेदी ताई ना भाई, पैरें चलण लगी ताई। चलो ताई, बहुत बढ़िया, राम राम। ठीक है ताई। भला हो बेटा तेरा, राजी राख। ताई तेरा भला हो, तम बचा रहे हो संस्कृति ने, बहुत बहुत धन्यवाद। ले भाई, अगली रसोई है संतोष की रसोई। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। किसा का मजा आ रहा है? बोरला में न्यू सितारे चमके हैं। और बेटा, पड़ाके लागे हैं। घणे पड़ाके। कै साल पहला लाया था बोरला यो पहला? यो ला था मन्ने 45 साल तो मेरे लाले आंदी ना हो लिए, और भाई मन तो मेरा तो छोटी सी का ब्याह था। अच्छा। मेरी बेबे गेल। यू बोरला ई पछली बार कै साल पहला लाया था जो आज लाया यू? मतलब इब 2-3 दिन तक ला दो। यो घणे साल पहले। नहीं तो बोरला छूट लिया था। हाँ, जमा। आट के चीज सारी जिंदा होगी। हाँ, और ये तारे करके जिंदा होगी। तो आज के बना रहे हैं फिर आप? आप चून का हलवा भाई। चून का हलवा? हाँ। के फर्क है अगर चून का हलवा मर एक इसका के बोल्या, सूजी का हलवा बोल्या करे नहीं? सूजी का हलवा मतलब बेसन का हलवा भी होवे। भीतर, भीतर इसमें गुदगुदी हो और चून का हलवा तो ताकत आवे। अच्छा। हाँ, देसी घी का बने। ताई शुरू तो लेके आखिरी लग न्यू बता दे, क्योंकि आजकल आप देखा है छोरी यूट्यूब पर न्यू देखा रहा, फलानी चीज क्यूकर बनाए, फलानी चीज क्यूकर बनाए। हाँ। तो इनने न्यू बता दिया, चून का हलवा बना क्यूकर है? चून का हलवा भाई न्यू बना, पहले तो पाँच उबाल ले उसमें, मतलब पानी और चीनी। ठीक है। और फिर भाई उसने चून न भून ले, ठीक। उसमें घी गेर दे, फिर उसने लाल कर दे उसका मैं घी में, अले फिर वो चीनी का पानी छोड़ दे। फिर रोड़े जा, फिर वो फूल कर जमा सही हो जा कती। अच्छा। हाँ, सूजी बरगा नहीं बनता, वो घणा बढ़िया बना। जच्चा ने भी वही देवां हम तो। चून का? हाँ, चून का हलवा। और भाई हम भी वही खावां। ताई, 3 दिन में कै किलो बना लिया आपने यू? 3 दिन में भाई मैंने बना लिया होगा 2-3 किलो, किलो रोज का। किलो बचदा सांझ ने, आपे तो नहीं खांदे? ना, सारे जने खावां भाई हम। अच्छा, मिलजुल के खाओ। माँ के दिन देख देख सारे जा ना भाई, ना, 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 हम तो सब ने खुआवां बेटा, जितने भी आवां ना सब ने खुआ, तू भी खा ले, देख बच रहा। बिल्कुल ताई, देखो एक बार पाछे खाओ, एक तो वीडियो चाले, टाइम घणा लग जा, खांदी होनी। और फिर 21 रसोई 21 चीज खा ली नी, फिर मैं लोच दांडू वीडियो नहीं बनाएंगी। हाँ बेटा, वीडियो बना ले। एक बार वीडियो बना लिया, फिर खावांगे। खा ले बेटा। ठीक है ताई, राम राम। अच्छा, राम राम भाई, राम राम। ले भाई, अगली रसोई लक्ष्मी माता की रसोई। ए ताई लक्ष्मी, राम राम। लक्ष्मी, पोती बेटा। अच्छा, पोती का नाम लक्ष्मी। आपका नाम क्या है? मेरा बेदो। बेदो। हाँ। ले भाई, बेदो और लक्ष्मी की या गठबंधन की रसोई है, दादी पोतियां की। दादी पोतियां की है। ले भाई, पोती भी पूरा बोरला बारला लाके, दामन कुर्ते पर आके पूरी तैयार करके। आज के बना रहे हैं यहाँ पे? हमने तो बेटा छोले बनाए 3 दिन। ये के बोल्या करे, के बोल्या करे? बोकली। बोकली, अच्छा, हाँ, बाखली, बाखली बना रखी है। हाँ। ये बाखली बण्या करे भाई, अपना रीति रिवाज का हिसाब होता है। हाँ, बालक पैरे पूरे चालण लाग जाए उस टाइम। बना कर दे यार भाई, बान बैठा कर दा जिब भी बण्या कर दी बाखली। अच्छा। पहले दिन तो बण्या कर दी मीठी, ये गेहूं की, कणक की। हाँ, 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 गेहूं भी समझूं मैं। हाँ, कदे ना समझता आजकल के बच्चे होता। ना, ना, ताई का मैं सारी समझा, हाँ। सारी समझ। हाँ। अरे फिर भाई ये ले, एक दिन मीठी बाकली बन के पहले आले दिन, फिर ये अपनी चण्या की बण्या कर दी। चने बोल दी, छोले तो के बोलूं? हाँ, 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 चने, चने। हिंदी, माले शुद्ध भाषा। गुलगुले, फुलगुले, ये तो अपने रिवाज थे, हाँ, रिवाज। अरे ये तो एरिया गेला बदलते भी रहो हैं ताई। एरिया गेला बदलते भी रहो। जींद साइड किमे है, गोहाना साइड किमे है। वो कह रहे डिंग डिंग पे पाणी री बोली बदले, न्यू ये रिवाज भी बदलते रहो हैं। किते कोकड़ियाँ करे, किते कोकड़ियाँ करे हैं। फिर 3 दिन हो गए, किसा का मजा आ रहा है? बहू ना मेरी ने यो बनाई, सही मजा आ रहा बेटा, लापसी। अच्छा, लापसी। लापसी। बहू ना, या मेरी बहू है। एक बार मैं नाम देख लूं बाहर जाके। कमला की रसोई। ओहो। हमारी तीनों के। लापसी बना रखी आपने। एक बार शुरू तो लेके आखिरी तक न्यू बता दो, लापसी बण्या कुकर करे है? बता दे। भाई, चून की बना करे, इसमें पानी पड़े, शुरू तो सारा में पहला के करे? क्योंकि बेरा है, आपने बेरा का, आप जो यूट्यूब देखते हो, जो आजकल लुगाई है नी, उनने बनाना तो किमे आंदा कोनी, और वो आंदे फोन में यूट्यूब खोल ले हैं, आलू की सब्जी कैसे बनाए, फलाना कैसे बनाए। तो आज आप उनने बतावांगे लापसी कैसे बनाए। बता दे बेटा। तो शुरू तो लेके आखिरी तक न्यू बता दे, न्यू बनी लापसी। भाई, पहले तो चून भूल्या करें। ठीक है। चूल्हे पे, हाँ। कढ़ाई में। फिर गुड़, पानी गेरे, पानी में गेर के वो गुड़ गेरे। हाँ। फिर उसमें पाती बना जा, पाती बना के फिर भाई चून गेर दे, उसमें भुना है। फिर घोल दे, फिर गोले गेर दे। हाँ, जो भी गेर दे, जो मर्जी। अच्छा, उसके बाद तो मर्जी है, चाहे उसमें बादाम काजू किमे गेर ले। भी गेर लो, मर्जी चाहे। इसमें के फर्क है? तो हलवे बरगा लागे फिर लापसी। ना, हलवे में भी कोनी, हलवा ना, एक चीज के अलग हो जो इसमें, हलवा भी तो न्यू बना रहा चून चान भून के। हलवा भी नहीं बने बेटा, या लापसी बोली जा है। अच्छा। या तो लापसी, इसमें घी नहीं पड़ता। अच्छा, यू फर्क है भाई, हलवा में और लापसी में यो फर्क है कि लापसी में घी नहीं पड़ता। हाँ, बस, बस, यो घी डाल के गाल्या खाया जाता है। अच्छा, यो बाद में। गोटे बोका खावा पानो। अच्छा, खूब खाया वाला, मला जो रात चलन ताई तेरे। लापसी में छकमा भी लो यो ले। चलो ताई, बहुत बहुत धन्यवाद, राम राम। राम राम बेटा, राम राम। ले बा, अगली रसोई है सुदेश की रसोई, और बराबर में नाम है सुरेश की रसोई। ओहो, और नाम इसा यू, यो नाम माणसां का भी पाओगा आपने और लुगाइयां का भी पाओगा। तो मन लगा माणस तो है कोनी, ताई दिखा डाठाली है तो लुगाई है। सुदेश, सुदेश नाम आपका है। आज के बना रखा आपने? हाँ, हमने बना रखा जी सरसम का साग। अच्छा, सरसम का साग और बाजरे की रोटी। हाँ जी। भाई, जमाने का अपना देसी खाना और देसी सब्जी, सरसम का साग और बाजरे की रोटी। हाँ जी। बच रही थोड़ी बहुत? हाँ जी। एक बार दिखा दो शक्ल तो। चने तो मारे जा नहीं खा ली। अच्छा, ले भाई, यो है सरसम का साग और या बाजरे की रोटी। ये थोड़ा फर्क हमें लागा बाजरा की रोटी। के फर्क है? जो घरां में पे बनावा नहीं, जाड्या में खावा तो। हाँ। उस तो थोड़े जो कुट्टू आटे की रोटी नहीं आ रही, तो हाँ, उस डाल लगा। ज्यादा जी मोटा था। अच्छा, ज्यादा मोटा होना। नहीं था यो। अच्छा, अच्छा। जिसकी मारी। कितने की रोटी बना ली? 3 दिन हो गया आपने। रोटी जी बतेरी बना ली हमने, तो सारे हाथी छका दिए। अरे सुदेश की रसोई की आमदनी उमदनी किसी की चल रही? गाहक गूक आवा कोनी आंदे? कति बढ़िया, घणिया। टोकन टाकन तो नहीं कटन लगे? ना, कोना कटन दे। गांव कौन सा आपका? जी गंगाना। और वो सासरा डिगाना? सासरा तो है जी गंगाना। अच्छा। और मेरा गांव है बनवासा। अच्छा, तो आपने इस रसोई का कुकर बेरा पाट्या, क्योंकि आप तो मतलब आसपास के भी कोनी। अच्छा। या मेरी छोटी बेबे है। अच्छा, अच्छा। वो डगानिया मेरा बहनोई नहीं है। अच्छा, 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 तो मतलब कहीं ना कहीं रिश्तेदारी ही में पड़ो थे, तो उड़ै तै भेत आ गया। हाँ जी। तो आप के मन में के विचार आया कि भाई उड़ै प्रोग्राम है, कि मेरा किसी बनाए, नहीं बनाए? नू बेचारा खाना तो हमेशा ही बनाते हैं जी। हाँ। पर नू आया कि देख के आवांगे हम भी। मतलब नू, हाँ, एक तो प्रोग्राम के ऊपर देखो, आप किसी नई जगह जाओ, एक तो चाह भी आ करे, हाँ। और गैल थोड़ा डर भी आ करे, बड़ा प्रोग्राम कदे ढंग सिर नहीं बने, तो भीतर में चाह होया कि डर होया, के होया? ना जी, कोना डर होया। डरन तो कोनी, त्योरे बतावा है। डर कोना होया जी, डर क्यों आंगे? सारे आने का काम है जी ये तो। वो बालकां आला काम, पेपर में नहीं आंदा, फिर तो डर है। इब सरसों का साग भी बनाना था, बाजरे की रोटी भी बना दी, फिर डर के मांगे? ना, डर के मांगे जी, डरा तो जब ना, जब के मैं नहीं बनाना हो। ये खुआई भी के किसे तै? हाँ जी, खा के गए आप। के बेरा मा त्योर हाई हाला का काम कदे को रसोई में डरदा पड़्या ही नहीं। ना, खूब पड़े हैं जी। नहीं, नहीं, देखो, मजाक कर रहा, बहुत बढ़िया आप लोग यो काम करने लग रहे हो। और ये चीज ऊं तो बनती कोनी होगी, घर में बनांदा नहीं कोई। बना है जी, समूह के अनुसार तो बना है जी। समूह है जुकर जाड्डा में खा खैर, बाजरे की रोटी तो देखो जाड्डा में बन जाए, लेकिन सरसम का साग बहुत कम हो रहा है, बहुत कम बना जावे। बाकी तो बनान भी लागे गांडल गुंडल का साग, यो वो होंदा गांडल वाला साग। हाँ, ये तो मिल जाए जी, बहुत है। चलो, बहुत बहुत धन्यवाद आपका, राम राम। राम राम।